सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। केंद्र सरकार निर्देश देलका हे कि गांव-गांव में बनावल जाए 30-30 बेड वाला कोविड सेंटर। कोरोना के बाद अब ब्लैक फंगस के मिल रहलन हे मरीज। बिहार के अस्पताल में भेजल गेल ब्लैक फंगस से बचे लेल 6000 इंजेक्शन। कोरोना संक्रमण के दर समूले देश में तेजी से कम रहल हे। अपन देश में पिछलका 24 घंटा में भेटैलन 13,11,000 कोरोना संक्रमित। पिछलका 24 घंटा में देश में 4077 आदमी के मौत के खबर हे। अपन राज्य बिहार में पिछलका 24 घंटा में 6894 कोरोना संक्रमित भेटैलन, वहीं 24 घंटा में 89 आदमी के कोरोना से मौत के खबर हे। डीआरडीओ तैयार कैलक कोरोना के दवाई 2DG आज करल जाए लॉन्च। एकर 10,000 डोज डीआरडीओ तैयार कैले हे। तौकते तूफान से कर्नाटक आउ गोवा में भारी तबाही मचल। अबले 8 आदमी के मौत के खबर हे। आज ई तूफान गुजरात तट से टकरा सके हे। मुंबई में भी हो सका है पानी। गोवा में तूफान के चलते बिजली गुल हो गेल त वहां के हवाई अड्डा भी ई तूफान के चलते बंद कर देवल गेल। सलमान खान के film Radhe your most wanted Bhai leak हो गेल। सलमान खान कानूनी कार्रवाई करे के दिलन है चेतावनी। आज सवेरे 5 बजे खोलल गेल केदारनाथ के कपाट। ई 6 महीना तक खुलल रहत। बाकी अभी श्रद्धालु ओकर दर्शन न कर पैता। अपन राज्य बिहार में फ्री लगावल जाए स्मार्ट प्रीपेड मीटर। गुजरात के अमरोली में 4.5 तीव्रता के भूकंप के झटका आज सवेरे महसूस कैल गेल। सीतामढ़ी में हीरो बाइक एजेंसी के मुंशी से दिन दहाड़े 17 लाख रुपया के लूट हो गेलक। राज्यसभा के युवा कांग्रेसी सांसद राजीव शताब के कोरोना से मौत हो गेलक। ऊ कुलम 46 बछर के हलन। अफगानिस्तानी राष्ट्रपति अशरफ गनी कहलका है कि पाकिस्तान संचालित कर रहलक है तालिबान के। रूस के स्पुतनिक भी के दोसर का खेप हैदराबाद पहुंचल। जल्दीए एकर उत्पादन अपन देश में भी कैल जाए। ब्राजील के अनामा में भारी बारिश से जिंदगी तबाह हो गया। 40,000 टन वाला युद्ध पोत के साथे चीन कैलक युद्धाभ्यास। इजराइल के हमला में गाजा के कैकन इमारत ध्वस्त हो गए। इजराइल हमास नेता के ठिकाना के बनौलक निशाना। लड़ाई के आज 8वां दिन है। दुनिया भर के 7 गो देश में चल रहा है कोरोना नेजर वैक्सीन के परीक्षण। बोधगया में टोटो के बैटरी चोरी करे के जुर्म में 3 गो लइकन के कल लंगा करके घुमावल गेल है। ई आरोप में 6 गो आदमी के पुलिस गिरफ्तार कर लेलक। बोधगया में बड़ी जल्दी तैयार हो जाए सब जोनल साइंस सेंटर। 10 करोड़ के लागत से 5 एकड़ में साइंस सेंटर के बिल्डिंग बन के एकदम से तैयार है। गया के डीएम एएनएम और आशा के ऑक्सीमीटर मुहैया करावे के निर्देश दिलका है। महीना भर बाद शेरघाटी में कोरोना संक्रमण 0 हो गया। बालू माफिया चाकन के पंकज यादव के घर से पुलिस बरामद कैल राइफल और देसी कट्टा। और अब कुछ खेल के समाचार। लीसेस्टर 137 बच्छर बाद चेल्सी के 1-0 से हरा के जीतल FA cup. भारतीय मूल के कैनेडियाई फाइटर अर्जन सिंह गुल्लर जीतलन MMA विश्व खिताब। ऊंची कूद में भारत के तेजस्वी शंकर अमेरिकी आउटडोर में जीतलन स्वर्ण पदक। सितंबर में ऑस्ट्रेलिया जा सके है भारतीय महिला क्रिकेट टीम। जापान के टोक्यो पैरा ओलंपिक के उद्घाटन में अब 100 दिन शेष रह गया। और अब कुछ मौसम के जानकारी। गर्मी के पारा सामान्य से ऊपरे है। गया जी के तापमान 41 डिग्री तक पहुंच गलक। 19 तारीख के आसमान में बदरी आ सके है, पानी भी बरस सके है। गर्मी से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। और अबले जब कोरोना के वैक्सीन न लगवलथिन है, वो वैक्सीन भी लगवाथिन। चले चले अपने सभे के एक बेर फिर से बुलेटन काका के राम राम।